ਕਾੜਾ ਬਣਾਉਣ ਲਈ ਨਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬੈਸਟ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੈ ਕਿ ਜਿਵੇਂ ਆਪਾਂ 4 ਗਲਾਸ ਪਾਣੀ ਦਾ ਬਣਾਉਣਾ ਕਾੜਾ, ਤਾਂ 4 ਗਲਾਸ ਪਾਣੀ ਦੇ ਟੋਪੀਏ 'ਚ ਪਾ ਦੇ, ਸਟੀਲ ਵਾਲੇ ਟੋਪੀਏ 'ਚ ਪਾ ਦਿਓ। ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਗਲੋ ਪਾ ਦਿਓ ਵਿੱਚ, ਫਿਰ ਲੌਂਗ ਪਾ ਦਿਓ, 2 ਪੀਸ ਲੌਂਗ ਪਾਓ। ਫਿਰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਡੀ ਇਲਾਇਚੀ ਪਾ ਦਿਓ ਕੁੱਟ ਕੇ। फिर काली मिर्च का नंबर आ गया, काली मिर्च आ गई जी। काली मिर्च कुट के 5 पीस पा दो। 10 क पत्ते तुलसी दे पाओ जी, तुलसी पै गई। एक चमच अजमैन का पा दो। फिर सौंफ पाओ जी, 1 चमच। दालचीनी देखो इन्नी क दालचीनी पाओ ये, मैंने 4 गिलास पानी दे है तो समझ लो भी इन्नी क दालचीनी पाती हो। मलट्ठी पाओ जी, मलट्ठी। मलट्ठी नूं 2-3 पीस ऐ कर लो, मार के रस निकल जू, फिर वह असर निकल जाता ना। जो आप सीधी पावांगे तो असर नहीं निकलना इन्ना। ये मलट्ठी है, मलट्ठी गले वास्ते तो बहुत चंगी चीज़ है मलट्ठी। सारिया चीज़ां साफ, जिवें तुलसी पहला पानी धो के, ग्लो है वो भी पूरा प्रॉपर पानी धो के पाउनी है। तैन हुण एक ही चीज़ रह गई, अदरक। अदरक बाहला नहीं पाउणा, बस तुसीं ऐ ला लो भी बिल्कुल थोड़ा जिहा, बस इनू कट के पा दो। बाहला बरीक करन दी लोड़ नहीं, तां कि इनू जिवें आपां चाह च पाउणे अदरक नूं उवें पा लो। ते ऐ बाहला तेज़ आंच ते नहीं, ये उन्ना ही असर इहदा ਵੱਧ असर करूगा। देखो गैस है जी फुल तो नहीं है, थोड़ा घट तो ही है। और भी चाहे तुम इनू घटा सकते हो, ਵਧਾਉਣਾ नहीं। जाके ये थोड़ा ठंडे मते नाल बनदा है, तेजी नाल नहीं बनाउणा। जिन्ना ये घट आंच ते बनूगा उन्ना ही ये अपनी सेहत लई वधिया बनूगा। आ देखो जी हुण उबाला आउण लग गया। हुण जदों ये 2 गिलास रह जाणगे उदों बाद ਆਪਾਂ ਇਹ 'ਚ ਪਾਵਾਂਗੇ। ਲਓ ਜੀ ਇਹਨੂੰ 20-22 ਮਿੰਟ ਹੋ ਗਏ ਰਿੱਝਦੇ ਨੂੰ। ਹੁਣ ਇਹ ਦੇਖੋਗੇ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਕਣ ਨਾ ਸਾਰੇ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਤਕਰੀਬਨ ਘੁਲ ਜੇ ਗਏ ਆਪਸ ਵਿੱਚ, ਸਾਰਾ ਬਰਾਊਨ ਰੰਗ ਬਣ ਗਿਆ ਇਹਦਾ, ਸਾਰੇ ਪਾਣੀ ਦਾ ਗਾੜਾ ਹੋ ਗਿਆ। ਅਜੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਹਿਲਾਓਗੇ ਦੇਖੋ ਤਕਰੀਬਨ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ ਅਸਰ ये पानी चा चुके। पानी भी तुसी ऐ लाओ भी कोई तकरीबन 60 पैसे ही रह गया। होर पकड़ देने इनू 5 मिनट, 5 मिनटां की कसर होर हैगी आ जी।
ਐਵੇਂ ਮਨ 'ਚ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਸ਼ਾਂਤੀ ਨਾਲ ਹੀ ਬਣਾਉਣਾ ਹੈ। ਮਨ 'ਚ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਆਪਾਂ ਘਬਰਾਹਟ ਕਰਾਂਗੇ ਜਲਦੀ ਬਣ ਜੇ ਵੀ ਐਂ ਬਣ ਜੇ, ਇਹ ਲੱਗਦਾ ਹੈ ਟਾਈਮ ਨੂੰ ਅੱਧਾ ਘੰਟਾ। ਹੈ ਅੰਮ੍ਰਿਤ ਅੱਜ ਦੇ ਟਾਈਮ ਦਾ ਇਹ। ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਆਪ ਬਣਾਓਗੇ, ਹੁਣ ਕਰਨਾ ਕੀ ਹੈ, ਵਿਹਲੇ ਹੋ ਜਾਂਦੇ 5-6 ਵਜੇ ਨੇ, ਤਾਂ ਆਪ ਦੇ ਇੰਜੋਇਮੈਂਟ ਨਾਲ ਬਣਾਓ ਇਹਨੂੰ ਵਧੀਆ। ਮੈਂ ਵਿੱਚ ਦੀ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਪਾਜ਼ ਕਰ ਦਿੰਦਾ ਹੁਣ ਤਾਂ ਕਿ ਇਹ ਬੋਰਿੰਗ ਨਾ ਹੋਏ ਤੁਹਾਡੇ ਲਈ, ਤਾਂ ਕਰਕੇ ਮੈਂ ਪਾਜ਼ ਕਰ ਦਿੰਦਾ ਟਾਈਮ। ਲਓ ਜੀ, ਹੁਣ ਇਹ ਤਕਰੀਬਨ ਰੈਡੀ ਆ। ਬਸ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹ 'ਚ ਗੁੜ ਪਾਉਣਾ ਇਕੱਲਾ, ਤੇ ਗੁੜ ਪਾ ਕੇ 2 ਮਿੰਟ ਹੋਰ ਰਝਾਉਣਾ। ਆਹ ਦੇਖੋ ਜੀ, ਆਹ ਗੁੜ ਪਾ ਰਿਹਾ ਮੈਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਕੁ ਪਾਵਾਂਗੇ ਗੁੜ। ਆਪਾਂ ਤੋੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਦੂਜੇ ਹੱਥ ਨਾਲ। ਆਹ ਲਓ ਜੀ, ਮੈਂ ਤੋੜ ਲਿਆ, ਇੰਨਾ ਕੁ ਪਾ ਦਿਓ। मैंने 2 मिनट लेने घोलन में। तकरीबन गुड़ घुल चुका है, मोड़ी जी डली हैगी है जी, मोड़ी जी बस।